कुझु वायूं अवां दोस्तनि जी ख़िदमत में हाज़िर आहिनि अवां जे चाह में हलिबो वफ़ा जी राह में हलिबो अवांजे चाह में हलिबो वफ़ा जी राह में हलिबो न ॾिसिबो कंहिं गुलिस्तान ॾे न ॾिसबो कंहिं गुलिस्तान ॾे जॾहिं आ राह में हलिबो वफ़ा जी राह में हलिबो अवां चाह में हलिबो वफ़ा जी राह में हलिबो न ॾिसिबो कंहिं गुलिस्तान ॾे जॾहिं आड़ाह में हलिबो अञा सूरज निराखो आहे अञा उदाह में हलिबो वफ़ा जी राह में हलिबो अव्हां आयो त मेखाने ऐं मकतल गाह में हलिबो वफ़ा जी राह में हलिबो अव्हां चाह में हलिबो वफ़ा जी राह में हलिबो जुगनि खां जीव वेॻाणो अलाए छा तलाशे थो विसारे हर वसीले खे छॾे ही आब ऐं दाणो अलाए छा तलाशे थो जुगनि खां जीव वेगाणो अलाए छा तलाशे थो विसारे हर वसीले खे छॾे ही आब ऐं दाणो अलाए छा तलाशे थो मिटीअ जो ख़्वाबु सहरा या ककोरीअ काक जो माण्हू अलाए छा तलाशे थो सॾे थी रीति राहूअ जी ॿुरे थो रूह में घाणो अलाए छा तलाशे थो जुगनि खां जीव वेॻाणो अलाए छा तलाशे थो हीअ <coughs> कुझु वायूं आहिनि साॻे ज़मीन में साॻे बहर में <coughs> उजाले जे तमना जो कदम इतिहास में रखिजे जनमु इतिहास में रखिजे उजाले जे तमन्ना जो कदम इतिहास में रखिजे जनम इतिहास में रखिजे पखी उॾंदे ॾिसी चुमंदे कलम इतिहास में रखिजे जनमु इतिहास में रखिजे उजाले जे तमन्ना जो कदम इतिहास में रखिजे जनमु इतिहास में रखिजे पखी उॾंदे ॾिसी चुमंदे कलम इतिहास में रखिजे जनमु इतिहास में रखिजे करे सोराज जो ऊचो अलम इतिहास में रखिजे जनमु इतिहास में रखिजे खणी धरतीअ जो गुल वांगुरु कसम इतिहास में रखिजे जनमु इतिहास में रखिजे उजाले जे तमन्ना जो कदमु इतिहास में रखिजे जनमु इतिहास में रखिजे निहारी राह तुंहिंजी आहे निहारियो यार तोखे संभारियो यारु तोखे मुझाॻी भुएं अंबर में पुकारियो यारु तोखे संभारियो यारु तोखे निहारी राह तुझी आ निहार यार तोखे आंभारो यार आ मुझागी भूएं अंबर में पुकार आंभारो यार आ रही मेरो जमाने में सँवारो यारोखे यार योखे आ मोहब्बत हा इ जखार यार तोखे आंभारो योखे आ निहारी राह तुझी आ निहार यार तोखे आंभारो योखे सदा परवाज़ में आहे पखी ज़ख़्मी हयातीअ जो सदा परवाज़ में आहे पखी ज़ख़्मी हयातीअ जो सदा कंहिं जुस्तुअ पोयां सदा कंहिं राज़ में आहे पखी ज़ख़्मी हयातीअ जो सदा परवाज़ में आहे पखी ज़ख़्मी हयातीअ जो सदा कंहिं जुस्तुअ पोयां सदा कंहिं राज़ में आहे पखी ज़ख़्मी हयातीअ जो सदा कंहिं नीह जे जलवे सदा कंहिं नाज़ में आहे पखी ज़ख़्मी हयातीअ जो सदा रक़्सां सदा सुर में सदा कंहिं साज़ में आहे पखी ज़ख़्मी हयातीअ जो सदा सड़ंदो सदा रड़ंदो रहियो आवाज़ में आहे पखी ज़ख़्मी हयातीअ जो सदा परवाज़ में आहे पखी ज़ख़्मी हयातीअ जो महिरबानी